अरे नरवा को जा रहा था, चोलिया टिका रहा था, कोतरी फंसा रहा था, उसमें ढोंढ़िया फंसा तो मैं क्या करूं? ए बसंती, ते ओला मत देखे कर, मोला देखे कर ना बसंती। ते फोकलू के चक्कर में रहिबे, ते फोकला जाबे वो, लेकिन मोर चक्कर में रहिबे, ते दन्ना जाबे वो। सब रोड सही रहिथे, हाँ। लेकिन दारू भट्टी के रोड नहीं रहे सही। बिल्कुल। पहली 60 रहिसे, 80 हो गए। हाँ। अब नहीं पता अगले चुनाव में का 100 हो जाही। अच्छा। लेकिन रोड कभी नहीं बने। नहीं बने। अरे सबके सुविधा करथे तो दरोगा मन के सुविधा कर। अपन डायलॉग बोले, हाँ, सोना दिया, सुनार ले पायल बना दिया, ये जो दरोगा के पीछे कोचक दिस मिला। अच्छा। अभी एंजॉय करेंगे, बाद में और कुछ करेंगे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जैसे आप जानत हो कि हम नया से नया कलाकार, गीतकार, संगीतकार, साहित्यकार और कॉमेडियन मन ल घलो आजकल लेके आवत हन हमर चैनल में। तो वैसने ढंग के आज के हमर खास मेहमान जो है संतोष निषाद जी, जेला आप मन जानत हो का नाम से, पोचकू। भैया निषाद जी, हमर कवि के संग चाय चैनल में आपके हार्दिक अभिनंदन और हार्दिक स्वागत है। जय जोहार, नमस्कार दर्शक बंधु ला घलो हार्दिक अभिनंदन, प्यार मोहब्बत। तो भैया निषाद जी, हम ये जानना चाहबो कि आप ला हमर दर्शक मन ह तो लगभग संतोष निषाद के नाम से बहुत कम जानत होही, बोचकू नाम से ज्यादा जानथे। जी, जी। तो ये बोचकू नाम कैसे होइस जी? हाँ, एक ठो पिक्चर रहिस नाटक, अच्छा। उसमें सीडी के जमाना रहिस हे। जी। ता अमन नाम के जो हमारे यहाँ के निर्देशक रहिस हे। जी, जी, जी। और एक अग्रवाल, अनिल अग्रवाल। हाँ। ये दोनों जो मिला के एक ठो नाटक लिखिस हे। जी। जे चंद्रिका नेताम जी लिखे रहिस हे। जी, जी, जी। समधिन पट गे। अच्छा। समधिन पट गे में तो वो अपन रोल निकाले रहिस हे, लेकिन मोला देखिस हे एक ठो काम करत हुए हाँ, हाँ। फिल्म में, बंटवारा एक ठो नाटक रहिस हे साइमन जी के। अच्छा। वो नाटक ला देखिस तो बोलथे, "नहीं, इस रोल को इसको देंगे," बोल के। अच्छा। अब वो नाटक में वो रोल ला दिस, बड़ा मजा आ गया था। ओकर बाद काम करो, ओकर बाद एक नाम पहचान मिल गया। अच्छा। बोचकू जो नाम चलिस, जी, वही चलिस। जी। तो वो नाटक के का ठो डायलॉग सुनाते हो का? एक थोड़ी सी, मैं तो नरवा को जा रहा था, चोलिया टिका रहा था, कोतरी फंसा रहा था। अरे नरवा को जा रहा था, चोलिया टिका रहा था, कोतरी फंसा रहा था। उसमें ढोंढ़िया फंसा तो मैं क्या करूं, उसमें ढोंढ़िया फंसा तो मैं क्या करूं। बोचक गे दादा, ये बोचक गे दादा बहुत हिट रहिस हे। जी, बोचक गे दादा वो नाटक के, हाँ, मतलब वो रहिस हे। जान रहिस हे। जी, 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 जी। तो बोचकू भाई, हम ये जानना चाहबो कि आपके जन्म कहाँ होइस गा? मैं यहाँ शारदा पारा में होइस मोर जन्म। शारदा पारा भिलाई में? हाँ, भिलाई में पावर हाउस में। अच्छा। वहाँ जन्म है। जी। और उनसे पाँचवीं तक पढ़े हूँ। जी, जी। पढ़ के फिर ओकर बाद बाबूजी डीएसपी में रहिस हे। अच्छा। ओकर बाद नंदनी के, जी। नंदनी लाओ, फिर वहाँ आके फिर रिसाली में। अच्छा। फिर रिसाली के बाद ये मरोदा में भी। अच्छा, तो मरोदा में भी प्रॉपर मतलब, जी, निवास होवत हवे। तो अभी तक के आप कतेक अकन फिल्म में और नाटक मन में काम कर चुके हो आप? नाटक की गिनती नहीं है। अच्छा। बहुत सारे हैं और सुन लो संगवारी हो, इतना मतलब काम करे हवे कि उन नाटक ला गिन के घलो नहीं बता सके। और असली में वो गिरवा बाबू घलो हमर बीच में है, जी, आग बैठे। जी, जी। एकर कई नाटक है, जी। जे बहुत हिट है। हाँ। ओमा के एक ठो डायलॉग रहिस हे, मोर भांटो बने रहिस ओमा, गिरवा बाबू ह। अच्छा। भांटो, दीदी ले एक बार खा पूछ रहे थे, बहुत हिट रहिस ओकर नाटक है। अच्छा। और जेमा मोना सेन रहिस हे। हाँ, हाँ। बहुत, यानी बहुत सारा नाटक करे हूँ। जी, जी। अब फिल्म में भी 50, 60, 70 हो गए होही, लेकिन याद नहीं रहा है। जी, जी। काम करथों, निकल जाथों मैं। हाँ, हाँ, बिल्कुल। तो जैसे आप एक कलाकारी में मतलब 60-70 ठन मतलब फिल्म में काम कर चुके हो, तो ओमे के कुछ फिल्म मन के डायलॉग वगैरह सुनाते हो? अब याद ही नहीं आया, बहुत सारा है। ले ना, जेन याद आत होही, एक आध ठो तेने में के ला थोड़ा सुरता कर लो। अब एक ठो मितान 420 के रहिस हे। हाँ, हाँ। ए बसंती, ते ओला मत देखे कर, मोला देखे कर ना बसंती। ते फोकलू के चक्कर में रहिबे, ते फोकला जाबे वो, लेकिन मोर चक्कर में रहिबे, ते दन्ना जाबे वो। ओहो, बढ़िया, बढ़िया। आपके जो हर फिल्म में जैसे एक समय सीमा होथे, जी। कुछ दिन जैसे आप एक फिल्म ला, फिर फिल्म आही, फिर फिल्म आही, तो जब तक के फिल्म आवत ले आपके वो जो डायलॉग जो रहथे ना, बिल्कुल हिट रहथे, वो यादगार रहथे। हाँ। वैसे तो हमेशा के लिए मतलब वो आ जाए रहथे। वो दर्शक के प्यार है, जो मोहब्बत है, जो याद करथे, वो जी, जी, जी। जो देखथे, पसंद करथे। बिल्कुल, बिल्कुल। तो आप जैसे मंच में भी जात रहे हो, जी। है ना? तो कौन कौन से, मतलब, मंच में गए हो आप? मैं सबसे पहली मोर गुरुदेव रहिसे, जी। पहले मैं पंचर बनात रहे रोड में, जी, त मैं एक नूपुर कला केंद्र खोले रहिसे, कुलेश्वर भैया। अच्छा। ओकर छोटे वाला भाई मोर गुरुदेव रहिस, तोरण ताम्रकार। जी। वो बोलिस, "ते कहाँ पंचर उंचर बनाथस, चल मेरे साथ काम करना," करके। ओकर बाद जो मंच में चालू होय, तो ओकर बाद बहुत सारे छत्तीसगढ़ महतारी में जुड़े हों, हाँ। अलका चंद्राकर में जुड़े हों, बिल्कुल। प्रेमानंद चौहान जी के साथ जुड़े हों। जी। और अभी ये दे, क्या बोलते हैं, और है कोई आदमी, यादव जी है। जी, जी। ये बिलासपुर के। जी। ओकर साथ जुड़े हों अभी। अच्छा। अभी ओकर गाना भी करना है ओकर। अच्छा। तो मंच में करते ही थे बढ़िया। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। बिल्कुल। तो मंच में जो कार्यक्रम देथो, ओमे के एक आध ठो कुछ डायलॉग वगैरह सुना पाहू? वो नाटक ही रहिथे। हाँ, हाँ, नाटक में। काहे आपके जो, आप तो एक कोई नॉर्मल आदमी से भी बात करथो ना, वो मजा आ जाथे। अभी एक ठो बना रहे हों, एक ठो दारू भट्टी के ऊपर बनाए हों मैं। जी। सब रोड सही रहिथे। हाँ। लेकिन दारू भट्टी के रोड नहीं रहे सही। बिल्कुल। पहली 60 रहिसे, 80 हो गए। हाँ। अब नहीं पता अगले चुनाव में का 100 हो जाही। अच्छा। लेकिन रोड कभी नहीं बने। नहीं बने। अरे सबके सुविधा करथे तो दरुहा मन के सुविधा कर। बिल्कुल। अभी बीच में जात रहे हों ते दू झन दरुहा बात करत हे। अभी सरकार ठीक नहीं है। अच्छा। लेकिन बढ़िया है यार, 1 रुपये किलो में चाउर देथे, एक बार खाओ, पांच बार पोकल जाओ, कोई टेंशन नहीं। कोई टेंशन नहीं, अभी ठीक नहीं है सरकार। काबर जी? सब बर नियम बना है, लेकिन हमर मन दरुहा बर नियम नहीं बना है। अच्छा। काबर? डिलीवरी हो जाथे, 102 लगा दे, वो आ जाथे। हाँ। कोई पुलिस लगे कांड हो जाथे, ओकर बाद 100 नंबर दबा दे, पुलिस आ जाथे। हाँ। दरुहा बर कोई नियम है? ओकर से कथे, एक ठो 80 नंबर घलो खोल दे। अच्छा। 80 नंबर दबाओ, दारू भट्टी घर में आही। हाँ। और घर में पीबो साले, डौकी लेके मार नहीं खाबो। बिल्कुल, बिल्कुल। ये बना रहे हों वैसे। अच्छा, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। तो अब मैं ये जानना चाहूँ कि आपके शिक्षा दीक्षा कहाँ तक के होए हे? मैं 10वीं तक पढ़े हूँ। 10वीं तक की पढ़ाई लिखाई करे हो? ओकर बाद मैं भोपाल चल देंव। अच्छा। यानी इसके नया थिएटर में हबीब तनवीर जी के साथ। जी। वहाँ काम करे, विदेश में भी जाके नाटक उटक करे। अच्छा। बहुत सारे विदेश भी घूमे हूँ। बिल्कुल। बस अब पब्लिक के प्यार है, दुलार है, जेकर कारण यहाँ तक पहुँचे हूँ। जी, जी, जी। तो के ठो देश में गए होगा? 20-25 ठो देश हो गए हैं। 20-25 देश में आप परफॉर्मेंस दे चुके हो, क्या बात है। देखो संगवारी हो, एक हमर बोचकू भाई है जो छत्तीसगढ़ में तो कोना कोना में गए हैं, छत्तीसगढ़ के हर गांव शहर ला मतलब छान मारे है। और फिल्म में तो शायद ही फिल्म होही जो छत्तीसगढ़ी फिल्म में भैया ला काम नहीं मिले होही। बाकी अधिकतर 70 फिल्म में लगभग में काम कर चुके हैं और नाटक के तो कोई गिनती नहीं है। और कम से कम 20-25 देश, मतलब विदेश में जा करके भी छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे हवे। ऐसे हमर ये बोचकू भाई हमर संग में बैठे हवे। तो बोचकू भाई, हम आपसे अधिक से अधिक मतलब कॉमेडी सुनना चाहते हैं। अब हमर दर्शक मन का है, अब याद नहीं आएगा। अब का है कि मंच में रहिथे ना, कब का निकल जाथे, कोई अता पता नहीं है। बिल्कुल, लेकिन बिल्कुल, बिल्कुल। जब वो कुछ वार्तालाप होथे आमने सामने, तो सोचे पड़थे हाँ, कि हाँ। का बोलना है, किसे बोलना है, बिल्कुल, ऐसे हो जाथे। बिल्कुल। अब जैसे विलास भाई है, हाँ। अब ये हमर बीच में बैठे हैं विलास भाई है, जी। सामने में, एकर भैंका मारथे मोला, अच्छा। नाचे ल नहीं आए। हाँ। ते जानथा कॉमेडियन है, कॉमेडी टाइप के गाना गा, डांस करवा। हाँ। तो स्टेप देथे। हाँ। ओ, हमला नहीं आए। नहीं आए। फटाफट मारथन, मारथे हो। तब कथन, "भैया, ते भैया हीरो मन ला सिखान देता। हाँ। कॉमेडियन ला काबर देथा ते स्टेप?" बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ऐसे ऐसे घलो कर हरकत करथे वो। बिल्कुल। और मजा भी आथे, काम भी करो, बहुत सारा काम करो, हाँ। ओकर साथ एल्बम में। बिल्कुल। और जब भी करें ते हिट दे हन सबसे अधिक। हाँ। और उत्तम भैया के साथ भी लगातार करते रहिथों। अभी भी ओकर यूट्यूब चैनल के माध्यम से बहुत सारा नाटक है, अभी वो आने वाला नाटक अभी जी, जी, दो तीन ठो करके आ गया हूँ। जी। अब फिर एक फिल्म करत हे भैया, हाँ, हाँ। तो अभी ओमा नहीं गया हूँ मैं, अच्छा। कुछ कारणवश से। जी, जी। और ओकर बाद नाटक जो है यूट्यूब के तो फिर बुलाथे जो है, जाते रहिथे। एक ठो घटना बतात हूँ। जी। एक ठो मैं शादी वाला गीत करत रहे। हाँ, हाँ। जेमा विलास रावत घलो रहिसे। जी। और मैं परी बने रहूंगा। अच्छा। हाँ। तो डायलॉग रहिसे, उत्तम भैया कैमरा लगा के बढ़िया बैठे हैं। जी। ओके, एक्शन बोलिस, अपन डायलॉग बोले, "हाँ, सोना दिया, सुना ले, पायल बना दिया।" ये जो दरुहा के पीछे कोचक दिस मोला। अच्छा। अभी एंजॉय करेंगे, बाद में वो कुछ करेंगे। मैं तो ये ऐसा बात करता है यार, यानी कि इतना परेशान कर दिस मोला, हद से ज्यादा। तो विलास ले बोले रहे हों कि वो दरुहा ल ते रूम में रखबे, जी। मैं लास्ट में आहूँ, तब ओकर बाद बताहूँ। तब ओकर बाद ओला घर के लेगी, तब ओकर बाद डायलॉग लेके, हाँ, सोना दिया सुनार को पायल बना दिया, ए दिल दिया दिलदार को घायल बना दिया, तब डायलॉग पूरा होइस हे। अच्छा। ऐसे ऐसे कभी कभी हो जाथे वो मन के साथ। बिल्कुल, बिल्कुल। और कॉमेडी तो करते ही थन। जी। और ये तो मानिकपुरी बाबू घलो बैठे, ओकरो भी बहुत सारे नाटक में ये किया ना। दीदी एक बार पूछ लेते भाटो। अच्छा। ये बहुत हिट, जी। जेकर घर में जाता हूँ, सब रोए धोए लग जाते। तक बोले हस का बे, पहले बताते हैं। अरे मैं बने बने बोले हूँ। हाँ, माटी काठी में हूँ के। अब ये साले तो चुलमाटी बर बोले हैं, माटी काठी बर नहीं, तब नहीं होही। ये वाला रहिस हे डायलॉग बहुत, हाँ, बहुत हिट रहिस हे वो। बिल्कुल, बिल्कुल। जेमा उत्तम भैया डायरेक्शन करे रहिस हे। तो बुचकू भाई, जैसे आप तो 70 के आसपास फिल्म में काम करे हो, नाटक में के तो अनगिनत हवे, और जो आपके इतना गुण भरे जो है, जो आप साधारण से मतलब जाथो ना और कोई आदमी से गोठ बात करथो तो आदमी मन इसने खुश हो जाथे आपके बातें ला सुन के। तो एक आध झन आपके लोग लइका मन में गुण आहे तो नहीं आएगा? नहीं आहे। ओहो। अब बड़े वाला पढ़ाई करत हे, छोटे भी 10वीं करत हे अभी। अच्छा। वो छोटे वाला थोड़ा नाचे कूदे में लगथे। अच्छा। तब मैं मना कर देता हूँ। अच्छा। काबर कि जो परेशानी मैं भोगत हूँ, जी। त मैं नहीं चाहूँ कि मोर लइका भी जगत में का है, आप अतिक दिन ले जुड़े हो, तो कैसे ढंग के लोग लइका मन ला नहीं आन देथस? असली में का है कि आज के दुनिया में का होथे कि काम ला कोई नहीं देखे। बिल्कुल। रंग रूप ला देखथे, हाँ। ओला आय या मत आय। बिल्कुल, बिल्कुल। वो पिक्चर में चल जाथे। बिल्कुल। अगर यूट्यूब में एक ठो आ जाथे, स्टार बन जाथे। बिल्कुल। आज हमन जैसन हन, वैसन हन, स्टार नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। पब्लिक के मांग है तब चलत हूँ, जे दिन मांग बंद हो जाही, ते दिन चलना बंद हो जाही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो बुचकू भाई, मैं ये जानना चाहूँ कि 70 फिल्म करे हवस, है ना? और 70 फिल्म करे हस, तो जो मंचीय कार्यक्रम है, ओकर तो अनगिनत हवे, 20-25 देश में जा करके भी कार्यक्रम दे हस। तो कोई भी फिल्म जो है और कोई भी नाटक है, वो सिर्फ नाचने कूदने वाला से नहीं चले। हास्य होना जरूरी है, जरूरी। ओमे कॉमेडी होना जरूरी है, ओला आप भरपाई करथो। तो ये सब चीज के लिए आप लोग कोई प्रकार के मान सम्मान मिले छत्तीसगढ़ सरकार से, राज्य सरकार से, मतलब? नहीं, कुछ नहीं मिले। कोई प्रकार के, हाँ, कोई मान सम्मान? कोई सम्मान नहीं, कोई नहीं। जो कलाकार मतलब कुछ सुविधा वगैरह? नहीं, कुछ नहीं दे। कोई प्रकार की, हाँ, कोई सुविधा नहीं है। का होथे, जब तक रहिथे, तब तक रहिथे। जी। और काम निकल जाथे, वो टरका जाथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो कुकुर पूछे नहीं आए। अच्छा। जब तक मैं जिंदा हूँ, अभी बोचकू नाम चलत हे। जी। जे दिन मैं मर गया ना, जी। वो घर में कोई झांके नहीं आए। बिल्कुल, बिल्कुल। तो देखो संगवारी हो, मैं अपन चैनल के माध्यम से यही बात ला मैं अक्सर उठाना चाहत हूँ, और छोटे से छोटे, बड़े से बड़े कलमकार, गीतकार, संगीतकार, साहित्यकार, कलाकार मन ला मैं आगे लेके आत हूँ और ओकर मन के दुख दर्द ला आप मन तक के पहुंचात हूँ। मैं कहीं ना कहीं अपन चैनल के माध्यम से यही लोगन ला बताना चाहत हूँ और जनाना चाहत हूँ, दिखाना चाहत हूँ। शासन प्रशासन से मैं यही मांग करना चाहत हूँ कि अइसन ढंग के हमर कलाकार बोचकू भाई मन के कोई प्रकार के सहयोग करो। बिल्कुल, मतलब छत्तीसगढ़ शासन प्रशासन के द्वारा अइसन मन के आर्थिक मदद होना चाहिए, मान सम्मान होना चाहिए। बड़े कलाकार मन ला तो आप कई प्रकार से मान सम्मान दे देथो, कहीं जो होना है वो और जो ला मिलना चाहिए ओला नहीं मिल पाते। हमर आज बोचकू भाई के यहाँ आए हवन, देखत हवन, भैया अपन लइका मन ला ये लाइन में मत आओ करके बोलथे। काबर बोलथे? अगर ये भैया इतना मतलब एकर में गुण हो तो कम से कम 50% गुण तो लइका मन के में आ सकत हे, लेकिन भैया मना करत हे। काबर? ये दुख दर्द ला जान डरे हों कहाथे। काबर कि शासन प्रशासन से कोई प्रकार के मान सम्मान तो बाद की बात है, मान सम्मान से ककरो पेट नहीं भरने वाला है। ये मन ला धन भी जरूरत होथे, परिवार पाले के लिए भी जरूरत होथे। शासन प्रशासन से मैं मांग करता हूँ, अइसन भाई मन ला, अइसन कलाकार मन ला कोई प्रकार के गवर्नमेंट जॉब भी मिलना चाहिए और राशि भी मिलना चाहिए। और बिल्कुल मतलब महीना के महीना राशि मिलना चाहिए शासन के द्वारा, और कोई प्रकार के जॉब भी देना चाहिए। कई आदमी मन ह जो जॉब में हवे, वो मन ला तो फर्क नहीं पड़े। और भाई साहब मन ला कई, अब वो 25 देश में गए हवे, त 25 देश में जाए बर उनका खर्चा तो खैर सरकार दे हवे, ठीक है, लेकिन ओकर रोजी रोटी भी तो जुड़े हुए हे, घर परिवार भी जुड़े हुए हे। तो एकर लिए मैं बिल्कुल शासन प्रशासन से अपन चैनल के माध्यम से बिल्कुल मांग करत हूँ कि अइसन कलाकार मन ला बिल्कुल सहयोग करे, आर्थिक सहयोग करे, आर्थिक मदद करे। बोचकू भैया, आप अपन कीमती समय ला हमला देव और मस्त दुख सुख ला गोठियाव और अच्छा ढंग के दर्शक मन ला परोसे हो। एक ही चीज कहना चाहता हूँ कि पिक्चर बनत हे छत्तीसगढ़ में, जी, आज भोजपुरी पिक्चर ह हमर बाद आए हे। बिल्कुल। और भोजपुरी के जो है ते आज सुपरस्टार है पूरा। बिल्कुल। लेकिन हमर छत्तीसगढ़ में काबर नहीं है? पहले 52 टाकीज रिहिस हे, जी। वो कम हो गए। बिल्कुल। 45 हो गए, 45 के बाद 26 हो गए, 26 के बाद अब थोड़ा कम हो गए। अभी मल्टी में लगथे पिक्चर, हाँ, हाँ। तो थोड़ा सा रेंज थोड़ा बढ़िस हे। हाँ। तो हम कहथन कि अगर मान लो पाटन में, पाटन के आदमी पिक्चर देखना है, दुरुग आए बर, पूरा फैमिली लेके आए बर 2000 खर्चा नहीं करे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो हम सरकार से यही कहथन कि एक ठो कस्बा में, छोटे छोटे कस्बा जैसे पाटन हो गए, उतई हो गए, जी। मिनी थिएटर खोले। बिल्कुल, बिल्कुल। 250 सीटर बस, ज्यादा नहीं। बिल्कुल। तो एकर से का पब्लिक कुहचो नहीं जाए। बिल्कुल, बिल्कुल। वो पक्का पिक्चर देखे बर आही। बिल्कुल, बिल्कुल। अब ते वहां से 70-80 किलोमीटर से पिक्चर देखे बर आके बे, तो कोई नहीं आए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये आपके सुझाव जो है 100% बिल्कुल सत्य बात है। तो मैं कहता हूँ, जितना भी पिक्चर भी बनाथे, तुम मन कहथे, एक थिएटर खोलो, तो नहीं, मैं आपके पैसा भी निकलही मुद्दल है, हाँ। और वो कमाही भी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अब ले दे के गिने चुने टाकीज में लगथे, हाँ। और मान लो पांच पिक्चर लग गए, हाँ। तो एक एक सबको पोगरा लेथे, तो छठवा पिक्चर लगबे नहीं करे। बिल्कुल। ये हो जाथे। तो अगर ते मिनी थिएटर खुल जी ना, तो वो अच्छा हो जाही सब बर। बिल्कुल। तो हमू मन एक जरिया बन जाही, काबर के पिक्चर ज्यादा बनही। हाँ। काबर के टाकीज में ज्यादा लगही। हाँ। अब जो 70 किलोमीटर आने वाला ते, वो कर मिल जाही, तो पास में तो जी, पक्का जी, जी। कोई साधन नहीं है। हाँ। यूट्यूब के साधन है। बिल्कुल। अगर मान लो पास में टाकीज हो जाही, तो मन सब घुसत जाही, वहाँ देखत जाही। यही सुझाव रखना चाहता हूँ। बिल्कुल, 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 बहुत अच्छा सुझाव है आपके। काबर की फिल्म में भाई ज्यादा कमाही तो ज्यादा पिक्चर आही, जी। ज्यादा काम मिलही लोगन ला, है ना? सही बात है। तो भैया, अतेक कीमती समय देव, एकर लिए हमर कवि के संग चाय चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, एक चीज और बतात हूँ, मोर नारा ये जे इंटरव्यू ले ना, वो भैया के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। हाँ, घंटी दबाए बर झन भुलाओ। जय जोहार संगवारी हो। जय जोहार।